चलो। श्री दुर्गादेवी नमः। न मंत्रं नु यंत्रं तदपि च न जाने स्तुति बहु, न चावारं ध्यानं तदपि च न जाने स्तुति कथा, न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनम्, परं जाने मातस्त्वदनुशरणं क्लेशहरणम्, विधेन ज्ञानेन द्रविणविरधेनालसतया विधेया शक्यत्वात् चरणयोर्याच्युतिर्भूत्, तदेतच्छन्तव्यम् जननि सकलोद्धारिणी शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवते। पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरलाः, परं तेषां मध्ये विरलतरोऽहं तव स्तः, मदीयोऽयं त्यागः समुचितमिदं नो तव शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवते। जगन्मातर्मातस्तव चरणसेवा नरचिता, नमादत्तं देवी द्रविणमपि भूयस्तव मया, तथापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत् प्रकृषे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवते। परित्यक्ता देवा विविध सेवा पुनतया, मया पञ्चाशीतेरधिकमपनीते मयसि, इदानीं च मातस्तव यदि कृपा नापि भविता, निरालम्बो लम्बोदर जननिकं यामि शरणम्, स्वपादो जलपादो भवति मधुपादो पङ्गिरा, निरातङ्को रङ्गो विहरति चिरं कोटिकनकै, तवापर्णे कर्णे विशतिमं